नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज री जो अपनी बात है, एक पारिवारिक कहानी है और वा कहानी है औंधो री लाठी भगवान खोसे, यानी जिणरो कोई धणी नी है, उणरो धणी भगवान है। तो आ एक देवर भोजाई री बात है, तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो, तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आपरो प्यार, स्नेह, आशीर्वाद यूं ही बनायो राखजो और बड़े प्रेम रे हाथे इण वार्ता ने पूरी श्रवण करजो और भी भाई सैणों तक इण बात ने थोड़ी थोड़ी भेज दीजो। देखो, कोई एक नगरी रे मों एक सेठ जी रेवता। सेठ जी रेवता, सेठ जी रे दो बेटा हा। देखो, इण संसार रे मों सब लोग सुखी भी नी है, तो सब लोग दुखी भी नी है। थोड़ो थोड़ो दुख कोई कोई मिनखों में वे, तो पूरो ही सुख क्यों हेंगों में वे। तो सेठ जी रे दो बेटा हा, बड़ो बेटो तो एकदम ठीक ठाक हो, और सेठ जी रे छोटो बेटो हो नी, वो बेटो आंख्यों आंधो हो। कि नहीं, हाथ रे मों नी है कि मैं सर्वगुण संपन्न जन्म लेऊं। देखो, आ भगवान री माया है, ईश्वर री माया है, परमात्मा री माया है। भगवान ज्यों चावे ज्यों कर सके। और के लोग एड़ा ही कर्म कियोड़ा वे पिछले जन्म रे मों, और पूर्व जन्म री कर्मों रो और इण जन्म रे मों फल मिल जावे। इण वास्ते ही तो संत महात्मा ऋषि मुनि सब यूं ही केवे कि भाई इण जन्म रे मों आया हो, मनुष्य जन्म प्राप्त होयो है, तो सत्य कर्म करो, अच्छा कर्म करो, लोगों री सहायता करो, मदद करो। आप लोगों री मदद करो तो भगवान खुद आपरी मदद करी। तो सेठ जी तो बूढ़ा होया, सेठोणी बूढ़ी वेगी। और सेठ जी देखियो भाई, हमें बूढ़ा होया, एक दिन तो आपों ने मरणो भी है, पर क्यों नी मरणे हूं पहला एक काम तो आपे भी कर लो। अब सेठ जी मन में विचार देखियो, ओ हा है, ओ कदे भी निकल जावे, इण सांसां रो कोई भरोसो नी है। इण वास्ते हाथों एक काम तो करो, दो बेटा है, एक बेटे ने तो हाथों परणाओ। बड़ो बेटो हो जको उम्र में अमृत बड़ो हो, और छोटो है जको वो अंधो हो, वो छोटो हो। के नी, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ सले न बंधे एक जंजीर। एक न एक दिन तो सबने इण संसार त्याग एन अठूं है जको परलोक रे मोय जावणो है। तो सेठ जी आपरे बड़े बेटे अमृत रो हगाई करने वास्ते घरों निकलिया। हुगन बिसारिया, हुगन बढ़िया होया। सेठ जी मन में राजी हुआ, आपे जिणे घरे जाओ हो, सगाई करो, वा लड़की बहुत ही अच्छी वेला, एन मारे अण छोटकिए जको आंधियो है, इणी सेवा जरूर करी। सेठ जी आ ई चावता के भाई गवाड़ी रे घरों टाबर लाओ, तो मारे छोटकिए बच्चे री सेवा होरी करी, ओ आंधो मिनख है, इने कुण परणाई, इणी कुण सेवा करी, मैं तो मर जाऊं। अब आपरे दोई रा कोई गनात हा, उठे जा उणे जको आपरे बड़े बेटे अमृत रो हगपण कर दियो। लड़की बड़ी ही, तो पछे ब्याह भी 12 महीनों पछे वेग्यो। धाम धूम ढोल नगारा शहनाइयों बाजे, राजी खुशी कोळ खेमे उण बड़े लड़के रो, सेठ जी रे लड़के रो ब्याह वेग्यो। देखो, ब्याह होणे रे बाद रे मोय 12 महीना 2 साल होया और वा जको सेठ जी री पत्नी ही, वा गुजर गई, अमृत री माँ। जिण समय रे मों अमृत री माँ खत्म हो जावे, उण टाइम में अमृत रो छोटो भाई आंधियो हो, जिणे दिल रे माथे इतनी बीती, मन रे मों विचार देखियो, अपणो हमें आज कोई धणी नी है। माँ हाथ पकड़ एन हेठो बेणावती, सनोन करावती, हाथों खाणो जिमावती, रोटी जिमावती, एन रात रा तीन बार उठन केवती, भाई थारे पाणी पीणो कि नी पीणो? एड़ी हार हंभाळ लेवण आळो म्हारो हमें कुण है? माँ गई परी, अब कुण लेई? लेकिन पिताजी हा, पर पिताजी भी बूढ़ा हा। थोड़ा दिन तो पिताजी हार हंभाळ लीनी, एन उणे बाद रे मों पिताजी री सांसा नी छूटे, बीमार रेवे, जणो मोटे लड़के अमृत कह्यो, पिताजी थारी सांसा छूटे कोनी, थारो जीव कठे अटक्यो है? गांव रा ही कोई 10 मिनख, 20 मिनख वे भी आय गया, सब पूछण लागा न कह्यो, भाई म्हारी सांसा तो हमें कठे अटकी, मैं कांई बताऊं। म्हारो छोटकियो बेटो है, वो आंधो है। एन सदैव इणो थे ध्यान राखजो। आ बात उण आंधिये हुणी, मन में विचार देख्यो, पिताजी आ बात क्यों करे? कह्यो, पिताजी, म्हारी भलामण बीजों ने क्यों दो, म्हारी भलामण तो थाने है, थे हो न। के बेटा, म्हारो कांई ठा नी पड़े, नी जा सको। तो पिताजी मैं किणे भरोसे? पिताजी कान रे मों कह्यो, थूं भगवान रे भरोसे, महादेव जी रे भरोसे। आ बात कहन पिताजी तो गया परा। अब उण नैनकिये बेटे जको आंख्यों आंधो, उणे मन रे मों बात फिट होगी। हाँ, आपे हां भगवान रे भरोसे, यानी महादेव जी रे भरोसे। हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिव शंकर, जय शंभुनाथ, जय भोलेनाथ, महादेव जी रा नाम स्मरण करे एन बैठो। वा भोजाई उण आंधिये रो मन घणो ही राखे, पण हैंग दिन हरीका नी वे, 4 महीना, 6 महीना, 12 महीना बीता। 12 महीना बाद में उण भोजाई रे मन में लागो, इणी सेवा करणे आपां ने कांई मिली? म्हारे टाबरों री देखूं, मैं इण आंधिये री देखूं। एन उण आंधिये रो हमें ध्यान बिल्कुल कम देवणो शुरू कर दियो। अब वो मोटोड़ो भाई अमृत आन पूछे के म्हारे भाई रो ध्यान बराबर राखे थूं? के बराबर राखूं, राखूं किणो किणो, थारे भाई रो राखूं, थारे टाबरों रो ध्यान राखूं? एन थारे भाई रो ध्यान राखणो वे, थे आप आन बैठ जाओ घरे। मैं हूं हेंगों रो ध्यान को रे। आ बात करी, उण अमृत रे दिल रे माथे कहूं बीती, इण बात रो कोई पतो नहीं। भायो भायो रे इतो गहरो हेत हो, पण धीरे धीरे उण अमृत री पत्नी ही, उणे मन रे मों उण छोटकी आंधिये रे प्रति द्वेष री भावना पैदा होगी, ईर्ष्या करण ढूकी। कह्यो, अब वो म्हारे नी सहीजे, इणे यूं करो घरूं बाहर काढ़ दो। ओ तो भगवान रो नाम ले नी, भगवान स्या कर देई, एन भगवान रे भरोसे छोड़ दो। अरे आंधा घणा ही फिरे, घणा ही फिरे काला, वार बेड़ो ही फिरतो रहे। अब भाई कह्यो, अरे यूं मत कर, कमाऊं मैं हूं। के थे कमाओ तो घर में रोटियां तो बणान मैं दूं, घर थारे टाबरां ने मोटा मैं कीना, म्हारो कहणो मानो ही कोनी। रोज री लड़ाई देखन मोटोड़ो भाई सुप रियो। ए मोटोड़े भाई ने कह्यो, इने गांव बाहर छोड़ दो। अब मोटोड़ो भाई आपरे छोटकिये भाई आंधिये ने ले एन रवाना होयो। एन उण छोटकिये भाई आपरे भाई ने कह्यो, अमृत ने, अमृत मने कठे छोड़ी? यूं कर, गांव बारे कोई कुओ वे तो बेरे रे मों मने नोख दे। मने बेरे में नोख, म्हारो प्राण निकल जाई। थारो ही है जको रोज रोज थूं म्हारो होस करे, भोजाई आवण दे है नी। इण वास्ते थूं मने बेरे में नोख दे जको म्हारी गिरे मिट जावे, थूं थारो घर तो कर, थारो धंधो कर। न जाणे अमृत रे दिल रे माथे कहूं बीती, आंख्यों रे मों पाणी आयो। अरे भाई, मैं कठे छोड़ूं तो थारो ध्यान राखूं, मैं थारे कने आबो करूं और थारे भोजन भी पुगाऊं मैं करूं। नहीं भाई, म्हारे भोजन नी पुगाणो, म्हारे भोजन अठे पुगावे तो घरे पसे कहूं, मैं कहूं थाने दुख दूं, हैं? थारे कहूं थाली री धकूं दूं, थाली मोलो तो मैं भोजन दूं कोनी। घरे ही मने घालो जणो जीमूं, अठे पुगाई जणो तो बात आगे री आगे, म्हारे भोजन नी पुगावणो, एन मने तू बेरे मों नोख दे। अमृत मन में विचार देख्यो, रे भाई म्हारे प्रति कांई जाणतो होई, पण भाई रे प्रति म्हारे मन रे मों बिल्कुल कोई द्वेष री भावना नी है। अब अमृत रो दिल साफ हो, एन गांव बारले पाए एक जगह देख, ओट देख, एन उण जगह जको बाड़ बीजी करी, एन एक चार दीवारी बणान भाई ने कहे, थूं थारे मों बैठो रे। एन उणे एलान बता दियो कि झूंपड़ी हूं 50 पांवडों री भोरे में एकदम साफ जगह है, थारे बारे कठी फिरने जाणो वे, एन थारे काम काज हूं जाणो वे, थूं थारे जाबो करजे, एन पासो, एन थारे हिसाब हूं थूं थारे देख लीजे के अठे पासो आणो, अठे आबो कर, एन थारे रोटी हूं पुगाऊं, रोटी नी पुगाणी, जठे अठे फल फ्रूट है कि नी है, के हमें फल फ्रूट रे झाड़का ही है, तो मैं मते ही खा लेऊं, थूं थारे जा। वाह भाई, वो भाई तो आपरे अमृत तो घरे गयो। अमृत री पत्नी कह्यो, कीकर थोड़े भाई ने छोड़ दियो बारे? हाँ, छोड़ दियो। है जो ही छोड़ियो, सेंग सुविधा देन आया? के ना रे बावली, की सुविधा को दीनी, मैं तो है जो ही छोड़ दियो। यूं बढ़िया काम कियो। वाह भाई, यूं कर वे पति पत्नी हमें सुखूं रेवे। अठीने वो जको छोटकियो भाई आंधियो हो नी, वो ही सुखी। उण कऊं कीनो, बैठे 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 जको भगवान शिव री लिंगाकार बणाई, एन भगवान शिव री जो पूजा शुरू कर दी। ए भगवान, अब थूं ही मारो है जको रखवाळो है। पिताजी जिण समय रे मों रवाना होया, जिणो मने आपरे भरोसे सौंप्यो। मने कह्यो, थारो बीरू भगवान है, थूं भगवान रे भरोसे है। जद मैं भगवान रे भरोसे हूँ, तो भगवान मारा तो आप हो, मारा आराध्य हो, और मैं आपरो ही तो भक्त हूँ। एन मारे माथे सदैव थारा हाथ रहना चाहिए। आप जाणो, महीनो बीतो, 2 महीना बीता, 3 महीना बीता, 4 महीना बीता, 6-6 महीना बीता, पण उणने भले कोई प्रकार री तकलीफ नी। उण आंधिये रो माथो ही नी दुखे। वो भगवान रो पूरो भगत, एन भगवान ने, ईश्वर ने याद करे, एन माला फेरे, एन आपरे आराम करे। कदी कदी उणो मोटोड़ो भाई वो भी मिलने आया करे, आन के भाई थारे कोई तकलीफ तो कोनी? ना भाई अमृत, मारे कोई तकलीफ नी। थारे हेंगों रे घरे कीकर टाबर हरिया है? सब बढ़िया है। अब अठीने अमृत हाल चाल पूछने घरे जावे। एक दिन में जो अमृत री पत्नी ही, उणे तक हमासार पूग गया। अब केणी बात कह दी अमृत री पत्नी ने, कह्यो, थारे पति तो थारे देवर हूँ मिलने जावे, एन थारो देवर तो इतो सुखी है, एड़ा थे ही सुखी नी हो। थे तो सुखी नी हो, वो सुखी है। अब उण अमृत री पत्नी देखियो, आपे देवर जी एक दिन मिलने तो जाऊं। एन जाऊं जणो आपने ठा पड़ी, ई आपने कऊं ठा सुखी कुण है, दुखी कुण है। एक दिन आपरे पति ने कह्यो, पति देव, मारे देवर हूँ मिलने जाणो, एन मैं ही थारे भेळी हाल। देवर हूँ मिलने जाणो, भेळी हालो। आज थारे देवर रे प्रति प्रेम कीकर है? के ना, मिलने तो जाऊं। हमें सेठ ही रेवे, पहला तो रोज अठे टळता जणो मने हकरा को लागता ना, हमें मने देवर बढ़िया लागे। एन हमें हूँ मिलने हालूं। अब उणने कहूँ है कि देवर रो हुख नी देखीजे। देखो, मिनख आपरे दुख हूँ दुखी नी है, उणु ज्यादा पाड़ोसी रे हुख हूँ दुखी है। आपरे दुख सहन करने री हिम्मत जुटा दे, क्योंकि पाड़ोसी ने परेशान करने में, यानी पाड़ोसी ने कीकर तले उतारनो, उणे मों आपरी पूरी जिंदगी बर्बाद कर दे। पाड़ोसी तो उणु तले उतरे कि नी उतरे, एन खुद रो घर तले उतर जावे। के नी, गोडो ऊणो खोदे, कड़ियो ऊणा पड़े। अब उण सोने सोने जहर रा लाडू बणाया। एन सूरमे रा लाडू बणा'न मों जहर मिला दियो। आपरे पति ने कह्यो, आज मैं देवर जी ने मारे हाथों खाणो जीमां, एन मैं थोरे भेळी हालूं। हालो भाई, मारे भाई रे प्रति थारो प्रेम है तो हालो, हालो क्यों को। अब वे पति पत्नी दोनों रवाना होया। एन बेवता, बेवता, बेवता सीधा उठे उणे जको आंधिये रे आश्रम माथे पूग गया। आंधियो भगवान री माला फेरे, पति पत्नी एक गया, एन कह्यो, अमृत री पत्नी जान कह्यो, देवर जी, मैं थारी भाभी सा, एन थाने मिलने आई हूँ, थे ठीक हो? उण कह्यो, हाँ भाभी सा, मैं ठीक हूँ, थे भला आया। एन मारे तो माँ करो तो थे, एन पिता करो तो मारे तो भाई अमृत है। एन मैं ठीक हूँ, थोरो आशीर्वाद है, सब बढ़िया है। तो आज मैं मारे हाथ हूँ थाने भोजन जिमाऊँ। ए भाभी सा, थे तो कदी थाली रे मुई को परोसता नी, आज हाथों जिमाओ। के देवर जी, बे बातों हमें करने में सार कोनी, बे दिन छोड़ो, एन मैं आज थाने भोजन कराऊं, थे भोजन करो। वाह भाई, अब अमृत ने भोजन, अब जको आंधिये ने, वा आंधिये री भोजाई भोजन करवावे। एक ग्रास मुंडे में दियो, दो ग्रास मुंडे में दिया, एन उणे जको कह्यो, मैं हमें धाप गयो, भाई तो मैं पसे भळे जीम ल्यां। इयो कर उणे एड़ो विष मिलावड़ो हो, वो घंटे भर ऊं आप जाणो मिनख ने मार दे। वे पति पत्नी तो अपूठा हो गया। अण आंधिये मन में विचार देख्यो, रे भोजन भाभी सा मने करा दियो, अन मैं भगवान शिव ने को जिमाया। हे प्रभु, मारी भूल होगी, अन मैं थाने पोंतर गयो। मैं भाभी रे भाई रे खुशी रे मो आज है जको मैं थाने भोजन नी करायो। हे प्रभु, पण लाडू मैं अकेले हैंग नी खादा, भोजन करो, आप भोजन करो। अब भगवान ने भोग लगायो है, एन भगवान ने भोग लगावो तो जहर ही अमृत बण जाए। वो जहर हो, एन आप खादो जको थोड़ी देर जो काम कर लेतो, लेकिन भगवान ने भोजन करावणे हूँ, भगवान ने भोग लगावणे हूँ, वो जहर हो जको अमृत बण गयो। वो जहर अमृत बण्यो उण समय रे मो। अठीने जको भोजाई न भाई दोई घरे गया परा, बोने ठा हो वो तो खत्म हो गयो। एन अठीने 10 दिन हूँ, 15 दिन हूँ, उण भोजाई हाल चाल पूछ्या, कोई मिनखों ने कह्यो, भाई फलाणी जगह म्हारे देवर रे, की ठीक है। आओ, वो तो बहुत ही बढ़िया है, एन उणने तो कोई बात री कमी नहीं है, पहला हूँ ही हमें ठीक है। एन उण समय रे मो अमृत री पत्नी मन में विचार देख्यो, जहर रा लाडू जिमा दिया, तो ही उणने कईं नी हुयो। एन कीकर तो उणने खत्म करो हम, उणने कहूँ विचार होड़ो के म्हारे कने जकी जमी जागीरी है नी, एक दिन वो कोई सक्षम होई, सक्षम होयो जणो अपण कनो जमी जागीरी हैंग ले ले। उणने कहूँ, भोजाई रे देवर आलो धन खाणो, जमी जागीरी खाणी। वंट तो को दियो नी, परणायो तो कोनी, पण वो धन संपत्ति जकी हैंग खाणी, जमी रो ही वंट देणो को। इण वास्ते उण देवर ने समाप्त करणो। एन ए हमा सुण्या न आपरे जको पतिदेव ने कह्यो, पतिदेव, हमें म्हारे देवर जी हूँ मिलणे जाणो, आप कदे हालो? के हालो कदे? कहूँ, हवारे ही हालो। तो हुआ हवारे काल सुबह हालो। अण देखियो पहल के जहर कईं है जको सूरमे रे मो कम मिलायो, हमके थोड़ो जहर हलो मिलाओ जको देवर जी रे पैकड़ बोल जाई। एन उण भयंकर जहर लायो जको जीभ रे माथे लगावतो ही उणी सांसा छूट जावे। जीभ रे माथे लगावतो ही खत्म हो जावे, एड़ो जहर लायो। एन एड़ो जहर परो लार आप जणो खीर बणाई, एन खीर रे मो वो जहर हैंग मिलाई दी। खीर रे मो वो जहर मिला दियो, खीर रे मो जहर परो मिला। अब कहूँ कीनो, बा खीर बणावे ही नी। जणो आपरे एक बच्चो जको बच्चे रे वास्ते पहला खीर अलग निकाल दी, वटकी रे मो ठार दी। और पसे लारे बची कुची खीर ही, उणे मो आप जणो जहर मिला दियो। वा खीर ले एन ओटो है जको पैक कर दी, कह्यो पतिदेव हमें हालो जको आज मैं खीर बणाई है, एन देवर जी ने भोजन कराऊं मैं म्हारे हाथों। अब अमृत ही देखियो भाई, पासो म्हारी पत्नी रे आपरे जको देवर रे प्रति हासो प्रेम जागृत होयो, बहुत ही बढ़िया काम होयो। पण इयो नी जाणे के नी, मुंडे माथे तो मिठियास, मुंडे घणो मिठियास, घट भीतर खोटा घड़े। मुंडे घणो मिठियास, घट भीतर खोटा घड़े, ज्यारा खाना होसी खराब, राम नहीं राखे राजिया। जका मुंडे माथे मीठा मीठा बोले, एन पेट रे अंदर मोटा मोटा भाटा राखे, ज्यारो भगवान कदी भलो नी करे। अब वे उठूं रवाने होण ढूका ठेठ उणे जको आंधी रे कने पूगा, बा खीर री बाटकी आगे मेली है। के मैं खीर जिमाऊं? के ना, खीर मैं आप ही जीमूं। के नहीं, मैं जिमाऊं। तो थे जिमाओ तो पहला मने महादेव जी ने भोग लगाणो पड़े। जो मैं महादेव जी ने भोग नी लगाऊं तो आ खीर पसे म्हारे पेट में पसे कोनी। पहल के ही आप लाडू लेने आया जको मैं पौंतर गयो, पसे महादेव जी ने भोग लगायो। तो थोरे महादेव जी ने भोग लगा तो म्हारे हाथ लगाऊं। एन हाथ रे मो वा खीर ले महादेव जी ने भोग लगायो है। वो जितो विष हो नी, वो विष है जको अमृत बण गयो। अठीने उणे जको आंधी बा खीर तो पी ली, उणे तो कईं होयो कोनी, पण जको उण अमृत रे छोटो लड़को हो नी, बुने मुंडे रे मो झाग आया, वो बेहोश हो गयो। वो बेहोश होयो, एन उठूं दौड़ता दौड़ता सीधा घरे लेन आया। वैद्यों ने बुलाया, अठी अठी मिनकों ने हेलो कियो। एन मिनक देखन कह्यो, भाई, इणे तो पेट रे मो जहर है। अण मन में विचार देखियो रे, जहर आयो कठों? अमृत ही मन में विचार देखियो, जहर आयो कठों? इणने तो खीर बणान जिमाई, इण खीर में जहर हो। जेड़े घर रे मां जान जोवे तो बा कहूँ बर्तन खीर आड़ो, ऐंठाड़ो जको कुत्ते आन मां मुंडो दियो, वो कुत्तो ही पाड़े मरियोड़ो पड़्यो। एन अमृत ले परो अन वो खीर रे मां थोड़क्यो इयो सूंघियो के उणे मां विष री सुगंध आवे थोड़ी थोड़ी। ओ वैद्यों ने बतायो, वैद्य जांच करीन कहे, इणे मां तो जहर है। जहर इतो भयंकर है, आप जाणो जीभ रे माथे थोड़ो सो लाग जावे तो मिनख खत्म हो जावे। इतो जहर है, कुत्ते रे मां ही जहर है, जको ही जहर आपरे बेटे रे मां। बा जको स्त्री घड़े न भंगे रे, जहर आलो तो मैं देवर ने जिमायो न म्हारे बेटे रे पेट में जहर आयो कठूं? आ तो भगवान री माया ही। एन के दूजे रे हाथे आप बुरो करो तो खुद रे मों बुरो होई, दूजे रे बारे में बुरो होचणो प्रारंभ कर देवो तो खुद रे मों बुरो होणो शुरू हो जाई। इण वास्ते हमेशा दूजे रे बारे में अच्छो होचणे रो प्रयास करो तो खुद रे घर में खुशियां रही एन हमेशा बढ़िया काम होई। मिनख रे सोच माथे निर्भर करे, जैड़ी सोच होई, जैड़ो मन होई नी, एड़ो ही उणने जको घर रे मों सुख सुविधा मिली। अब आए जको वैद्य को दवा बीजी घणी लीनी, पण वो आपरो बेटे ने वसा नी, बेटो खत्म हो गयो। बेटो खत्म होयो जण वे एक बार तो निसंतान हो गया। मन में विचार देख्यो, अब दो जणा तो कांई करो, उणने जको भाई ने पाछा लाओ। अब उणने ठा हो भाई वो जीवतो थोड़ी है, वो तो गयो रो, पण अमृत ने पूरो भरोसो म्हारे भाई रे कांई नी होयो। वे लेवण ने गया तो भाई तो यूं ही बैठो भगवान रो नाम लेवे ने माला फेरे। एन शरीर में रड़ी रेट, कोई रोगी नी, कोई शरीर में किस्टा नी। एन क्योंकि बा जहर आली खीर पाई तो ही उण भाई रे आंधी रे कांई नी होयो, क्योंकि उण माथे भगवान रा हाथ हा। अब उणने जको उण बात तो परखान करी कोनी, लेकिन आपरे पति ने कह्यो, थोरे भाई है छोटो, म्हारे देवर ने पाछो घरे ले लो, मैं इणी सेवा करूं, मैं इणने दुख नी दूं। अब उण आंधिये ने घरे लेन गया, एन आंधियो भेळो हाले घणी, हाले क्यों कोनी, भाई लेवण आया क्यों को हालो, भोजाई लेवण आई क्यों नी हालो। अब बा भोजाई आपरे देवर री बहुत अच्छी सेवा करे। एक दिन उण आंधिये पूछ लियो, भोजाई, थाने म्हारे भाई री सौगन है, हासी हासी बात कहणी पड़ी, पहला मने घरूं बारे काढ़ियो ने पछे पाछो क्यों लायो? जे थे पाप नी परखावो नी, जे थे आ बात मने हासी नी कहो नी, जड़े तक आप जणो घर रे मों भलो नी वेला। भलो मतलब उणने घर रे मों संतान कोई नी। एन उण देख्यो भाई आंधिये ने घरे लाओ तो म्हारे संतान हो जाई। जणो उण भोजाई पाप परखायो, ए देवर जी, मैं थोने मारण हारू जहर दियो थोने दो दो बार, पण वो जहर थोरे कांई नी हुयो। जणो उणने ठा पड़्यो भगवान रा म्हारे माथे हाथ है। पिताजी मरते री वेळा मरतकाळ री टाइम मने कह्यो भगवान थारो धणी है, वाकई में म्हारो धणी तो भगवान है। तो देवर जी, अबे जो थे मने माफ करो, तो म्हारे घर में कांई फायदो होवे। देवर जी तो भगवान हूँ प्रार्थना करे, प्रभु, म्हारे वास्ते थे जहर ने ही अमृत बणा दियो, तो म्हारे भाई रो घर खाली रहे जणो बढ़िया नी लागे, एन थे जो म्हारे भाई रे घर रे में फायदो करो। भगवान रोज प्रार्थना करतो, एन अमृत रे घरे एक बालक जन्म लियो, सब खुशियां हुई, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, किणी हाथे बुरो करो तो खुद रे मों बुरो होणो ही है। जो दूसरे री मदद करोला तो भगवान खुद री मदद करी। हमेशा दूसरों री मदद करणी, दूसरों रो सहयोग करणो, एन सुखपूर्वक आ जिंदगी जीणी चाहिए। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आया वेला, बात अच्छी लागी हुए तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलोला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जब तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री, भगवान आप सबने सुख रा दिन देवे।